हर हर महादेव। जय शिव गुरु। सबसे पहले देवों के देव महादेव के प्रणाम बा, मैया पार्वती के प्रणाम बा, सभी देवी देवता के प्रणाम बा। आप सब जितना गुरु बहिना गुरु भाई हमार कथा यूट्यूब के माध्यम से सुनत रहेनी, आप सबके भी प्रणाम बा। आप सबके बीच हम आ गइल बानी दीदी, बड़ा दुखदाई कथा लेके, बड़ा ही मार्मिक कथा लेके। एक कथा में एगो बाझिन के कैसे कितना दिन बाद बेटा होकर तटे शिव गुरु के आशीर्वाद से आप सब शुरू से लेके अंत तक सुनम तो आप सबके कथा पूरा समझ आई। चलिए कथा की ओर बढ़ल जाओ। एगो गांव में दीदी एगो सेठ जी रहता रहे, उनकर 4 गो बेटा और 4 गो पतोह लोग रहता। देखी सब बेटा के शादी ब्याह हो गइल बा, सबके पत्नी घर आ गइल बड़ी लोग। 3 गो पतोह लोग जे बा उ लोग के बाल बच्चा बा, और एगो जे पतोह बाड़ी उनका कोनो बाल बच्चा नहीं खे। शादी के बहुत दिन बीत चुकल बा, लेकिन कोनो ना बेटी ना बेटा बाटे। देखी ओकरा सते घर के आदमी, घर के सास, घर के गोतनी कैसे व्यवहार करता लो। कहल बा कि समय के अनुसार कितनो बढ़िया भाई होला लो, लेकिन आगे चल के अलग थलग होखे के पड़ेला। बहुत ऐसा कम घर बा समाज में कि भाई भाई के शुरू से लेके अंत तक निमहल होके चलल होके। इहो जे बाड़ी जेकरा बाल बच्चा नहीं खे उ अलग रहतारी। देखी शादी ब्याह जब करके अली, घर के सबसे छोट पतोह रहली। कुछ दिन तक बाल बच्चा ना भई। सास कहे लगली ई दुनिया के रीत है कि बाल बच्चा ना होखेला जल्दी तो लोग ताना देवे लगेला। सबसे पहले वो घर के सास कहली कि ये बबुआ बाल बच्चा एकरा ना होई, एकरा के छोड़ द या ना तो कोनो दूसर ब्याह करके लावा। बेटा कहले कि ना माई, ऐसन हो नहीं खे सकत कि हम इनका रहते हुए शादी करी। सास कहे लगली कि हमार 3 गो पतोह बाड़ी सन, सबके गोद भर गइल, घर भर गइल, लेकिन ई बाझिन बिया, एकरा बाल बच्चा ना होई। उ 3 गोतनी जे रहलो आपस में बड़ा मिल व्यवहार के रहलो। घर में कोनो पूजा पाठ के गुरुवैना सबके बुलावलो, लेकिन उ गोतनी के ना बुलावलो। अपने पूजा करलो, अपने काम काज हंसी खुशी से सब त्योहार मनावलो। छोटकी देवरानी जे रहली, अब देखी लोग जहाँ कहते हैं कि यही जा जाई ना, यही जा गईला से गोद भर जाई, कोनो ऐसन जगह ना छोड़ले रहली। हर जगह जास, हर मंदिर में जास करत करत एक दिन बैठ के बड़ा उदास होके रोवत रहली। एगो बूढ़ पुरनिया रहली औरत, कहली कि अरे ई तो ऊपरे वाला लिख के भेजले बड़े, केकरा बाल बच्चा होई केकरा ना होई। कि बेटा रोव मत, जब तू केकरो ना बिगड़ले होकबू ना तो तहरो कोई बिगाड़ी ना। आ रहल बात बाल बच्चा के, तो केकरो के महादेव जी पहले दे देनी, केकरो के बाद में देनी, केकरो के बहुत बाद में देनी, तो ऐसे रोवा मत। कहले कि अम्मा, सब जगह सारी दुनिया घूम ले बानी, ना नैहर के लोग कदर करेला, इज्जत करेला, आ ना ही ससुरा के। देखी एगो बाल बच्चा नहीं खे, एकरेला बस और कुछ नहीं खे। कहली अरे परेशान मत होखा, एगो काम करा। देखा गांव में बहुत लोग के देखे कि गरीब गरीब लोग बाटे, कि हमरा सुनेला के अनुसार तहरा के बतावतनी कि तू देखा केकरा घरे बाल बच्चा ज्यादा बा, सांझ के पहर ओकरा घरे जाके ढूका लगिया, और देखिए उ अपना बेटा बेटी के झौवई हैं, घर से निकली हैं। ओही में से एगो भगवान से मांग लिया कि हे भगवान जी, इनका बहुत ज्यादा बा, हमरा नहीं खे, तो हमरा के एगो दे दे। ठीक देखी वही सही का करत रे कि रात के
खा पी के जब सभे निश्चिंत भइल त जाके एगो घर के दुआरी पर छिप गईली, जेकरा ढेर बच्चा रहे। महा गरीब ओ औरत रहली जे उ लइकन के माँ रहली। पति कमात रहले, वही में घर चलावत रहली। केकरो कपड़ा बा त चप्पल ना, चप्पल बा त कपड़ा ना। सुते के टाइम भइल, सबके सुतावत रहली। घर में कोनो चादर बिछौना ढंग के ना। सुते के टाइम भइल त का कैली गुरु बहिना, अपन साड़ी खोल दिहली आ साड़ी खोल के उ लइकन के ऊपर से उड़ावे के रहे। कहल बा कि बाल बच्चा सुते त कम से कम एगो कुछऊ डाल देवे के चाहिए, ऐसे ऊपर से अखरे ना रखे के चाहिए। अब सबके सुता देली। कई लइका साड़ी खोल के आई एह कोना से लेके लगली ढके वो कोना चल गईली। तोपत तोपत जब गईली, देखी कितना नेक औरत रहली। तोपत तोपत जब गईली त लास्ट में थोड़ा साड़ी बचता। कहतरी कि अरे सब ढका गईला सन बउआ हमार, हेकरा में त अभी 2 गोड़ा ढका जाइए सन। अभी 2 गोड़ा के जगह बाकी एकरा में हम ढक के सुता देहब। मने मने सोचली कि अरे ई तो झुआवते नहीं खी लइका के, ई तो रोआवते नहीं खी, घर से भगावत नहीं खी। इतना बेटा बेटी भइला के बाद भी इनका 2 गो औरी कम बड़ा सन। वहाँ से आ गईली। सुबह वो बूढ़ी अम्मा जे रहली उनका पास में बैठा रहली। कहली कि अम्मा रात में ऐसन ऐसन बात हो गई रनी, फलना आदमी के घरे लागा रनी, छिपा रनी। कहनी कि भगवान से मांगे कि इनका बहुत ज्यादा बा, हमरा एगो कम से कम दे दे। कहत रही फलना के औरत साड़ी खोल के ढके लगली। कहत रही कि सब ढका गईला सन, अभी इतना जगह बा कि में 2 गौरी ढका जाइए सन। उनका तो खुदे कम बा तो हमरा के का दी ही। बूढ़ी अम्मा कहली कि अरे बेटा निराश मत होखा, सुन ले बानी कि देवों के देव महादेव जी भोले दानी महादानी आदमी है। ऐसन करा कि पूजा कर, शिव चर्चा कर। शिव गुरु जब खुश होखब ना त तहार गोद भर जरूर देहब। उ केकरो के निराश नहीं रखले। कहली कि ठीक बा। रात भइल, अब सुबह उठा तारी। ओही दिना से देखी नहा धोआ के रोज पूजा करस। जेने सुनाई दे दे कि फलना के यहाँ शिव चर्चा बा, उ चर्चा में चल जास। कहल बा ये गुरु बहिना कि सब जगह के लोग एके लखा होखेला। ओही में 2-4 आदमी दुखी जतावे कि हो टाइम के इतना टाइम हो गई, फलनिया के बेटी बेटा ना भइल। ओही में कुछ गुरु बहिना लोग खरूसो रहे। उ लोग बात करे कि अरे शिव चर्चा में काहे आइल भी, एकरा के शिव चर्चा में बुला दे ले बा। 1 बार गईली, 2 बार गईली, कई बार गईली। एक जगह गईली तो लोग सामने से कह देला कि अरे तहरा के बोलैले रहे, तू आइल बाड़ू। और ऐसन देह में पूजा पाठ में शादी ब्याह में निम्ना बाउर में तहरा नजर ना आवे के चाहिए कि इतनो तो समझ होखे के चाहिए। तहरा देवरानी जे रली बहुत रोवली घरे आके। अब सोच लेली कि हम केकरो यहाँ शिव चर्चा में ना जाई, हम घर ही शिव गुरु के पूजा करब। ए गुरु बहिना देखी उनकर आदत रहे कि रोज सुबह उठस, हाथ मुंह धो के और गंगा जी नहा के आवस रोज। उ कहले रही कि जब तक हमरा कोनो बेटा बेटी ना हुई तब तक हम गंगा जी नहाई आ शिव गुरु के उही गंगा जी से जल ला के चढ़ाई और भजन चर्चा करब। रोज के उनकर काम उहे रहे। लोग देखे अपने में हंसे मजाक उड़ावे। कहल बा गुरु बहिना केकरो पर दुख आवे आफत आवे तो ओकर सहारा बने के चाहिए, ओकर मजाक ना उड़ावे के चाहिए। भगवान सब ऊपर बैठ के देखत रहिला कि के नेकी करता के ना नेकी करता, के धर्म के काम करता के अधर्म के काम करता। रोज जल लावस, शिव चर्चा करस, पूजा करस। करते करते गुरु बहिना कुछ दिन बीत गए। 1 महीना में तबीयत खराब हो गई। उहे बूढ़ी
अम्मा जे रहली उहे दुख सुख सुने वाला इनकर रहली। मन लागल अचर पचर होके, तबीयत खराब हो गई। एक दिनिया गईली बूढ़ी अम्मा से कहली कि अम्मा काहे न वैसा लागता, मन अजीब हो गईल बा, कुछ निक लागत नहीं खे, मन चक्कर देता, कुछ खाए के इच्छा नहीं खे हो। बूढ़ी अम्मा कहली कि बेटा ऐसन बुझाता हमरा कि तहार शिव गुरु जी सुन ले बानी, केकरो से मत कहिया, काहे कि लोग ऐसन बाना कि खुशी आवे से पहले नजर लगा देला। तू तो ऐसा ही कितना दर्द कितना दुख झेले ले बाड़ू, महादेव जी तहार सुन ले बानी, जा खुश रह और पूजा पाठ करत, धीरे धीरे करत करत ए गुरु बहना जब 4-5 महीना बीत गई, सब लोग के धीरे धीरे भनकब लागे लागल कि अरे फलनिया के लागता पाँव भारी बा। करते करते किनहू के सुनस ना, किनहू से कुछ बोलस कहस ना। 9 महीना बीतल, खूब सुंदर एगो बेटा भइल। उनका खुशी के ठिकाना ना रहे, पति के भी खुशी के ठिकाना ना रहे। जब बेटा भइल त टोला भर मिठाई पति बटले खुशी से कि हमरा बेटा भइल बाटे। सब बाल बच्चा के जब होखेला त छठियार होखेला, लेकिन वो औरत जे रहली देवरानी और उनकर पति, ये लोग अपना बेटा के छठियार के बदले इस शिव चर्चा रखलो कि हमनी के छठियार तो होई लेकिन शिव चर्चो होई। पूरा गांव के नेवता देला लो, हितनाथ के बुलावा लो, पटी पटीदार के बुला के बड़ा सुंदर भव्य रूप से शिव चर्चा कई लो। हाथ जोड़ के पति पत्नी कहे लागल लोग कि हे महादेव जी रउआ हमनी के झोली भर दिहनी, हमनी के धन्य हो गईनी। सब ई सब राउर आशीर्वाद ह, सब राउर कृपा से ही भइल बाटे। जेठानी लोग आई रहे, देख देख के जरत रहे कि अरे हमनी के सोचले ना रही सन एकर बेटा हो गईल और इतना सुंदर भइल बा। ए लो पति पत्नी शिव चर्चा कईल और सब लोग के बर विदाई कईल। पति बढ़िया से कमाता रे, एको बेटा हो गई। अब पत्नी के सारा दुख दूर हो गई। शिव गुरु के पूजा पाठ करते रह गईली। धीरे धीरे दिन बीते लागल। यही से कहल बा ए गुरु बहना कि देखी सारा दुनिया से रउआ हार के आइल बानी ना, एक बार शिव गुरु के चर्चा करी, पूजा करी, भरोसा रखी, रउआ के गुरु जी कबो दुखित ना करम। आप सबके शिव चर्चा कथा पसंद आइल होई तो हमरा कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखे। धन्यवाद।